साला होली के सीजन आ गलो, मतलब कुछ नहीं बुझात कि का साला कौन हरे तारा लौकत नहीं खे कि एगो पियक्कर आदमी शांति से पी के गिरल बा आ तू ओकरा देह पर लात ध के चलता रह। तारा के पी के रहला गिरे के आज देख बाबू ई तोरा ना बुझाई, ये होली के जवन पर्व बा ये स्पेशल पियक्कर आदमी खातिर बनावल बा। एगो इहे ऐसन दिन बा कि मेहरारू से बिना पिटैले पिए के मिल जाला। तो होली का दिन पी आजे काहे पी के लिट गइल बा? तहरा ना बुझाई, हम प्रैक्टिस करतनी प्रैक्टिस। परसों 2 बोतल में इलिट गई रही आ आज 8 बोतल पी के एकदम फेस टू फेस बतियाता नहीं। तो हम प्रैक्टिस करतनी कि होली का दिन हम एकदम 100-150 बोतल पी के होली के भरपूर मजा उठाए। हाँ ठीक बा, मजा उठाओ। जा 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 जाएगो जिंदगी में अपने बहुत टेंशन आइयो होली के मजा उठाओ। हमारे ऐसा आती बाकी। हाँ तो हम अपना बारे में कुछ ना बतैनी हो। हमार नाम है भोला, जेकरा किस्मत में भगवान लिख दिले बारे लोग। साला जिंदगी में ना कोनो लड़की पट तड़ी सो और ना हमार बियाहवे हो। हमार नाम भोला, मतलब हम पूरा परेशान हो गए बनी जिंदगी से। मतलब हमार परेशानी कोई बुझे वाला नहीं है महाराज। अब बाबूजी से तो खुल के कहियो नहीं खी सकत कि देखो बाबूजी अब हमार बियाह करावो तू जो। तो मतलब यही बात बात में एक दिन उनका से हिंट दे के कहनी कि देखो बाबूजी अब हमरा से रात के अकेले नहीं के सुतल जा, डर लगता। तो चुपचाप रह गए सुन के। तो हमरा बुझाइल कि अब बात इनका ध्यान में आयल बा, कुछ अब करी है। लेकिन का देखो तनी कि रात के मर्दवा तकिया लेके चले लगे सुते खातिर, कहत रहे कि चल अब सुत नहीं जौड़ी, अब डर नहीं लगे। अब उनके के बताओ कि बात डर के नहीं थी। मतलब हम पूरा परेशान बनी, लेकिन अब बात मतलब बर्दाश्त के बाहर हो गई बा। लेकिन अब एकदम उनको कहे के पड़ी, आज एकदम हम कहिए के छोड़े। ए बाबूजी कहा रे हमार बियाह करा दो जल्दी। काहे रे का भइल? का भइल? सब कोई के तो बियाह कर दिले बारो, अपना छोटका बेटा के बारे में सोचले बारो कबो? होली के दिन बा, भौजी के तनी रंग लगावे चल गनी तो भैया मार के भगा दिला। सब अपना अपना मेहरारी पर कब्जा कोइली बारो। हमरो बियाह करो जल्दी, हम अपना मेहरारी के केनहू के छुए ना दे। बियाह यही हो जाता आजकल। बियाह खातिर कुछ काम करे के पड़ेला, कुछ नाम करे के पड़ेला। अब कितना काम करी कि तहार नाम हो? काम तो इतना कर दिले बानी कि 4 गांव के लोग पूछेला कि कौना के बेटा हो। धारा से पूछेला आ हमरा के पंचायत में बुला के कूटेला। सार ते आज के बाद हमार नाम मत धरियो कहीं। ठीक बा बाबूजी, बाकी तो हमारे कहूँगा बियाह करा दो। एक आदमी तू कहबो तो हम तहार गोरो तोड़ देम। का मतलब गोरे पर गिर जाए? अरे हम कोनो बैठल बानी, हम तो उठा धइले बानी कि तोर बियाह कैसे कराई। बाकी का करी, कोनो पार्टी ठहरो तब नु। अब तो कौन छितौनी का पार्टी से बात विचार चलत रहे। बाकी उ सरवा तो दहेज का दहेज चाहिए तहरा? एजा साला हमार ब्याह नहीं के होत, आई पापी आदमी हमार ब्याह रोक ले बा दहेज खातिर। मतलब तेरा शर्म आवे के चाहिए। आज मतलब आज पूरा हमरा नजर से तू गिर गइला। बात सराउ तू नहीं, उ हमरा से दहेज मांगतल है। कहतल से कि लइका नालायक बा, 3 लाख रुपए देबो तो बियाह होई। अब तूहे बताव, तारा खातिर अपन खेत बेचे जाई।
जाए दो लोगन हमार बियाह ना होई तो हम कहूँगा होली मनाए तो हम लोगन ठीक से होली मनइहो लोगन। होली के बहुत बहुत शुभकामना। लाइक कर दो लोगन वीडियो के, कमेंट में कुछ लिख दो लोगन हमरा खातिर, चैनल के सब्सक्राइब कर देबो लोगन तो कम से कम दहेज बढ़ी कुछ।